Barcelona. Recording by Sana Recording Studio, Pipra Koti. दौरा सुपले नारियल फलवा चुनर मंगा के महियर से छठ करेला भेजले बिया माई हमरो नहियर से। अच्छा ई बात बा तो ठीके बा। दौरा सुपले नारियल फलवा चुनर मंगा के महियर से छठ करेला भेजले बिया माई हमरो नहियर से। दिया जरावेला भेजले बिया घीवे के पौआ ए बलम जी। का कहत हो? ए बलम जी दू गोला दी रौरा साड़ी झमकौआ। ए बलम जी रौरा ला दी दू गो साड़ी झमकौआ। अरे तहर माई बड़ा होशियार बाड़ी हो, महंगे सामानवा हमरा ला छोड़ देले बाड़ी। Recording by Sana Recording Studio, Pipra Koti. कहे लगनी ही सब रौरा जोरे एगो साझे पेन हम एगो भोरे। हे राजा जी कहे लगनी ही सब रौरा जोरे एगो साझे पेन हम एगो भोरे। बिंदिया बाली कंगना चूड़ी चाहे खाना कौआ ए बलम जी। का हो? ए बलम जी रौरा ला दी दू गो साड़ी झमकौआ। ए बलम जी रौरा ला दी दू गो साड़ी झमकौआ। रहेगा ना अंदर से शॉर्ट करिए, ऐसे पैसा के बड़ा दिक्कत बा हो। Recording by Sana Recording Studio, Pipra Koti. छठे पहिले पहिले करतानी बड़ा श्रद्धा से हम कहतानी। ए राजा जी का हो करा ना तो माना कहा पहले। छठे पहिले पहिले करतानी बड़ा श्रद्धा से हम कहतानी। नंद खातिर कीन दे हमें लहंगा लखनऊआ। ए बलम जी कहता परे साल वाला पहन ले। ए बलम जी रौरा ला दी दू गो साड़ी झमकौआ। ए बलम जी रौरा ला दी दू गो साड़ी झमकौआ। Recording by Sana Recording Studio, Pipra Koti. दुनू परदेसी पिया सब छोड़ी दिल्ली बबता की रौरा मत तोड़ी। अरे दिल नहीं तोड़ा हो, खरीद देता नहीं। दुनू परदेसी पिया सब छोड़ी दिल्ली बबता की रौरा मत तोड़ी। नया मॉडल के लादी पायल छनकौआ। ए बलम जी अरे सुना का हो? कि ना जी। सुना ए का? बलम जी